ये महतारी, जेरा कहिथे रे संगी, छत्तीसगढ़ ये महतारी। सुनत हस वो? आज डोकरी डोकरा कइसनो करके गुजारा ला चलावत हन। चलावत हन गंगा। हैं? हाँ। आज एक झन औलाद हे। हाँ। हैं? ननपन के हमर मन के शक्ति नहीं रहिस हे वो। नहीं रहिस गंगा। हैं? हाँ। पढ़ा लिखा के पोसे पाले के हमर गरीबी परिस्थिति में। हाँ। हैं? लइका ला बाहर में भेज देहन। भेज देहन गंगा। हैं? हाँ गंगा। लइका हा पढ़े ला बाहर में चल देहे। हाँ। अउ दू झन डोकरी डोकरा घर में। घर में हावन गंगा। हैं? हाँ। ये दे, ले ते हा, हाँ। ये खेत में बइठ, मैं आत हँव वो। हाँ, गंगा। घर डहान ले होके। हाँ। हाँ। लेकिन जल्दी आबे गंगा, है ना? हाँ। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। कौन है वो, कौन है वो, कौन है वो हसीं? दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। अरे, भीम भैया। हाँ, काय जी? अरे, मोर घर के समझ में नहीं आत यार, अब्बड़ दिन में पढ़ के, इंग्लैंड से पढ़ के। अच्छा, अच्छा, ते तो बचपना के गे हस जी। हाँ। है ना? हाँ। अब आज तो पहचाने के लिए घलुक नहीं दिखत हस। हाँ। है ना? हाँ। अच्छा, तो तोर घर हो समय छानी के रहिस हे? हाँ भैया। आज छत वाला बन गे, वो जो सामने दिखत ना, हाँ। मेन लाइट वो दे खंभा के बगल में। हाँ। उही हरे दरवाजा। हमर माँ बाप मन तो घर में होही। हावे, हावे, घर में हे, घर में। ठीक है। ठीक है, अभी दिल दीवाना ढूंढता है हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। कौन है वो, कौन है वो, कौन है वो हसीं? दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। माँ। आई, कोन मोला पुकारत हे? आई? माँ। आई, हाँ, राजेश, आगे माँ, आगे माँ। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। ए राजेश, ते कइसे बिना फोन बिना हे करे आगे बेटा, हमन ला पते नहीं चलिस का? फोन करके आतेंव माँ, तो हाँ। आप मन ला सरप्राइज नहीं दे पातेंव माँ। सही बात ला कहत हस बेटा। हाँ। मोला अतना खुशी होगे राजेश, मैं बता नहीं सकंव बेटा। कइसे माँ? काबर? हाँ। आज 16-17 साल में ते घर आत हस राजेश। हाँ। तोर पढ़ाई ह बने चलत रहिस बेटा? बने, पढ़ाई अच्छा है माँ। हाँ। अउ फार्म भी डाल रहे हँव मैं, हाँ। हाँ। नौकरी के लिए। अइसे? हाँ। त ले बने करे बेटा। हाँ। अच्छा अच्छा हवे सब, जब बने बने पढ़े लिखे हा, सब चीज हा बने हवे गा। हाँ माँ। हाँ। अउ बाबूजी कहाँ हे वो? तोर बाबूजी हा? हाँ। तोर बाबूजी हो देख खेत डहार गे बेटा। हाँ। हाँ। तो खेत डहार गे हे? ले बेटा ते बइठ, मैं तोर बाबूजी ल बला के आनत हँव गा। हाँ, हाँ, हाँ। ले देख ले वो, आई, मोला घर डहार भेज दे हे, अपन ह का कथे खेतेच में हवे रहत हो, डोकरी नहीं आते घर लगा देथँव नहीं कहाथे। आई, ये राजेश के बाबू नहीं सुनच का वो? अरे का होगे? आई, ये राजेश के बाबू। अरे का होगे, का होगे? आई, ये यहाँ का होगे लगा? आई, मोला काहे के चिंता नहीं हे का वो? कइसे? आई? कइसे? अउ कइसे पूछत? हमर घर। बाबू आए वो, बाबू। ले देखा। अरे, यहा उमर में, है ना? मोला समझ नइ डोकरी गोठ हा। आई, हाँ। सुनत हस तो। हाँ, हाँ, का हे? बैठ, बैठ। हाँ, हाँ, ले, सुना, सुना, सुना। हमर घर बाबू आहे। हमर घर? हाँ, हमर घर बाबू आए वो। अइसे? हाँ। ओहो। हमर घर बाबू आए। अइसे? हाँ। हाँ। तब? हमर घर? हाँ, बाबू आए वो। ते इही कर बइठे रह। मैं आत हों थोकन जल्दी। काबर हो? काबर, हमर घर बाबू, इही कर बइठे रहते हैं। नहीं, देख ले दीदी हो, हमर घर बाबू आए वो, हाँ। वाह। ए, भीम भैया। हाँ, का भैया? अरे, मैं ठन खुशखबरी लेके आ हों तोर करा। का खुशखबरी हे जी? अरे, हमर घर बाबू आहे गा। अरे, बाबू आगे? हाँ। यहा उमर में? अरे, महूँ ल पता नइ हे। अरे, अरे, अब तहूँ नइ जानत रहे गा? अरे, महूँ ल पता नइ, महूँ नइ जानत रहे हों। अच्छा। हमर घर डोकरी का कथे? हाँ, हाँ। बाबू आहे, बाबू आहे, अइसे कहिके। हाँ, हाँ। त मैं कहात हों 1000 के सेवरिया दवई बांध देते का भैया? वाह, आत्मा भैया। आने ताने गोठियाथे आत्मा भैया। ले देख ले आई। तोर लिए पिछले महीना भेजे रहेंव ते सब पैसा मिल गे हे। हाँ। अब तोर कर पैसा के कोई परेशानी नइ रहय। ये शरम घलक नइ लागे। चल, मैं पैकिंग करके तोर घर भेजवा देवत हों। हाँ भैया, जल्दी भेजवाबे भीम भाई। एकदम जल्दी, तुरंत। ते कइसे आने ताने गोठियाथस वो? अरे आने ताने नइ गोठियांव, मैं बने गोठियात हों। तो शरम नइ लागे का? ए दाई हो, अभी का किसे हे? हमर घर बाबू आ गे हे। हाँ बहिनी हो, मैं बने के, हमर घर बाबू आए हे। बाबू आहे कि चिल्लात हस ते हा? अब मैं धोखा खा गेंव। एती आ तो। काय? ए जगह बैठ। ले। सुनता लगा के बैठ के गोठिया ले बंद। ले गोठिया चल। हमर घर बाबू आए हे। हाँ। आए त नइ आए? आए हे। ते देखे हस? हैं? देखे हस? ते बाबू आहे कहात हस। हाँ। महूँ बाबू आहे कहात हों, नइ देखे हों बाबू ला। है ना? तो वो अब मैं लगड़ लगड़ भीम भैया सेट कर गे हों। 1000 के सेवरिया दवई बना दे, हमर घर बाबू आहे कि डोकरी कहिके। तो शरम लागत नइ लागे ले बता। शरम के का बात हे में? अभी मैं हा, यहा उमर में हो का, हो, ले दिखो वो। हैं? हैं? हमर घर राजेश आए वो। तो वो नइ गोठियाते वो। हैं? हैं? ते ओतना नइ समझ सकत हस वो। हैं? अरे। हमर घर कोन हवे? एक आँखी, एक अंगरी। अंगरी, हाँ। ये दाई दीदी मन जानत हे। हाँ, हैं? हाँ। 12 कुआं म बांस ले डारेन। हाँ। हैं? तब एक झन वो दे, हाँ। मुँह ल देखत हन। देखत हन, हाँ। अउ इहीच बात डोकरी गोठ ला अगर गोठिया देते, हाँ। है ना? अरे हमर घर बाबू राजेश आहे डोकरा, वो बात अलग हो जाते। हमर घर बाबू आहे, अरे महूँ जाके सेवरिया दवई बर सेठ भैया ल कहि देहूँ जाके, 1000 के सेवरिया दवई बांध देवे। तो कहीं नइ लागत, एकर सेती ते जाथस। वाह। हैं? ओतका ल ते नइ समझ सकत हस वो, हैं? अउ समझतेंव त फेर काबर जातेंव मैं वो? रहा तो, हाँ। सियान आदमी कतेल बाबू हो जाही कि नइ जानत होबे। अब मैं का समझों, 60 बूंद नहा से ढान। सुनत हस? हाँ। चल तो घर डार, राजेश आहे बलात हे वो। अइसे? बाबू कहाँ हे, बाबू कहाँ हे, के पूछत हे। हाँ। सुनत हस डोकरा? हाँ। महतारी बाप बर। हाँ। कतनो लइका ह अतेक बड़ रही तब रही, हाँ। बाबूच गुड्डूच कथे, है ना? हाँ, हाँ। वइसने महूँ के हंव वो, जब तक नइ समझ सके। जब तक शादी बर बिहाव नइ होय रही, हाँ। है ना, तब तक ले अपन ले बेटा हा गुड्डूच रही, है ना? हाँ, चल, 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 चल। अउ धीर लगा तो रे, आई, अब टागी राटर बेटा हन। लइका ल देखे बर। हाँ। आई ये राजेश। काय माँ? ये दे तोर बाबूजी ला ले ला बेटा। बाबूजी पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह। राजेश। हाँ भैया। हाँ बाबूजी। जब ते आयस बेटा, हाँ। अउ एक कनी कोई चिट्ठी लिख के भेज देते। अउ आज तो मोबाइल के जमाना हे, अउ हमर मन कर नहीं, भीम भैया घर फोन कर देते कि माँ बाबू ले कर फोन करके बता देगा। सुने बाबूजी। हाँ। अगर तोला फोन करके बतातेंव, हाँ। या चिट्ठी लिखतेंव, हाँ। ते सरप्राइज कहाँ रहतिस बाबूजी? ये का कथे, सरप्राइज का कथे? लइका कहे बने हे। तोला नइ बतातेंव। हाँ। बिना बताए त कतका मया लागिस। हाँ, बड़ मया लागिस राजेश। अउ नइ बतातेंव त। हाँ। बने करे बेटा, नइ बताया ते। बने करे, बने करे राजेश। सुनत हव बाबूजी? हाँ। मैं फारम भी डाले हूँ नौकरी के लिए। का के? नौकरी बर फारम घलो डाले हूँ गा। पढ़ाई लिखाई हा पूरा हो गे। सबले कटी छमर लइका हो। अइसे? हाँ, पूरा हो गे। बेटा।